एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संझा खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें 42,000 करोड़ रपें दिएं प्रमुख कृषि परियोजनाएं दी शुरुआत कीती। प्रधानमंत्री धन धान्य कृषि योजना दा लाइव प्रसारण समूलचे जम्मू प्रांतै च बी कीता गेआ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें श्रीनगर च कश्मीरी साहित्यक उत्सव दे दूए संस्करण दा उद्घाटन कीता। लखारियें गी आखेआ जे ओह् शोध ते तत्थें दी बिनाह पर इतिहास च चलाए गेदे झूठे एजेंडे गी स्हेई करने दी जिम्मेदारी निभान। एलजी होरें कोकरनाग दे किश्तवाड़ रेंज च जिंदू दा बलिदान देने आह्ले सेना दे द'ऊं वीर सैनिकें गी श्रद्धांजलि भेंट कीती। जम्मू कश्मीर च बाइकिंग दे क्षेत्र च नमां इतिहास बनांदे होई कल गुलमर्ग च पैह्ली अंतर्राष्ट्रीय डाउनहिल बाइकिंग रेस दा सरिस्ता कीता जा'रदा ऐ। ते जम्मू श्रीनगर राष्ट्रीय जरनैली शिड़कै पर मरम्मत दा कम्म मुकम्मल होने दे बाद हून गड्डियें दी द'ऊं तरफा आओजाई पूरी चाल्ली ब्हाल होई चुकी दी ऐ। खबरें दी तफसील कन्नै कुणाल श्रीवत्स। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें अज्ज नमीं दिल्ली च राई-बाई आह्ले विशेष कार्यक्रम दौरान राई-बाई दे सरबंधत क्षेत्रें च 42,000 करोड़ रपें शा मती लागत दिएं बक्ख-बक्ख परियोजनाएं ते प्रोग्रामें दी शुरुआत, उद्घाटन ते बुनियाद रक्खी। भारती कृषि अनुसंधान संस्थान च लोआए गेदे इस कार्यक्रम च प्रधानमंत्री मोदी होरें 35,000 करोड़ रपें शा मते दे सांझे निवेश कन्नै कीती गेदी कृषि सरबंधी द'ऊं बड्डी पैह्लकदमिएं दी शुरुआत कीती। इस मौके पर बोलदे होई प्रधानमंत्री होरें आखेआ, प्रधानमंत्री धन धान्य कृषि योजना और दूसरी दलहन आत्मनिर्भरता मिशन, ये दो योजनाएं भारत के करोड़ों किसानों का भाग्य बदलने का काम करेगी। इन योजनाओं पर भारत सरकार करीब 35,000 करोड़ रुपए से ज्यादा खर्च करने वाली। साथियों, खेती और किसानी हमेशा से हमारी विकास यात्रा का एक प्रमुख हिस्सा रही। बहुत जरूरी होता है कि बदलते समय के साथ खेती किसानी को सरकार का सहयोग मिलता रहे। एह्दे कन्नो-कन्नी गै प्रधानमंत्री धन धान्य कृषि योजना दी शुरुआत दी जम्मू दिएं बक्ख-बक्ख थाह्रें उप्पर लाइव वैबकास्टिंग कीती गेई, जिंदे च सांबा ते रजौरी दे कृषि विज्ञान केंद्र बी शामल न। इस कार्यक्रम च करसानें ते मकामी नेताएं दी उत्साह कन्नै भरोची दी भागीदारी होई। रजौरी च करसानें प्रधानमंत्री हुंदे भाशण गी बड़े ध्यान कन्नै सुनेआ ते उंदे प्रति मेद ते आभार प्रगट कीता। केवीके सांबा च विधायक सुरजीत सिंह सलाथिया ते डीडीसी वाइस चेयरमैन बलवान सिंह होरें सरकार दे नजरिये दी सराहना कीती, जिसलै कि केवीके सांबा दे मुक्ख वैज्ञानिक ते प्रमुख डाक्टर संजय खजूरिया होरें आखेआ जे इस स्कीम कन्नै करसानें गी माली मदाद, सिखलाई ते आधुनिक उपकरण ते बेहतर बजार पुज्ज उपलब्ध होग। आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई उनें आखेआ, पूरे भारतवर्ष में आज प्रधानमंत्री धन धान्य योजना का शुभारंभ हुआ है। इसी कड़ी में एक जिला स्तरीय कार्यक्रम कृषि विज्ञान केंद्र सांबा के प्रांगण में आज हुआ। इस कार्यक्रम में कोने-कोने से किसान बहनें और भारी तादाद में जो अपने किसान भाई हैं, हर ब्लॉक से आए हुए हैं। इस स्कीम का मुख्य उद्देश्य जितने भी हमारे किसान, वो अपनी किसी भी तरह की जो आमदनी है, दुगुनी चुगुनी नहीं, 10 गुना बढ़ा सकते हैं। इसमें लगभग 47,000 करोड़ रुपए का पूरे भारतवर्ष में प्रावधान रखा गया है और इसमें बहुत सारी स्कीमें जो है वो कृषि के अंतर्गत हैं। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें अज्ज आखेआ जे लखारियें गी जानकारियें दा अनुसंधान ते शोध करियै उंदा आलोचनात्मक सबूत कन्नै जोड़ियै गै इतिहास च होई दियें गुमराह करने आह्ली जानकारी गी ठीक करना लोड़चदा। उनें आखेआ जे अंग्रेजी हुकूमत दे दौर च किश लखारियें अपने वैचारिक एजेंडे गी अगड़े बधाने लेई इतिहास गी त्रोड़ी-मरोड़ियै पेश कीता। एलजी होरें आखेआ, लखारियें गी लोड़चदा ऐ जे ओह् उनें झूठे एजेंडें दी सच्चाई गी सामने आह्नने लेई इक निरपक्ख भूमिका नभान। मनोज सिन्हा होरें अज्ज श्रीकुला फाउंडेशन आसेआ आयोजित कश्मीर साहित्य उत्सव दे उद्घाटन समारोह दौरान बोला करदे हे। उनें आखेआ, मैं समझता हूं कि एक राइटर, एक थिंकर की थ्योरी भी थोड़ी भिन्न होती है, अलग होती है। वह अस्तित्व के बगीचे से ऐसे शब्द चुनता है, जैसे माली बगीचे से फूल चुनता है। और इसलिए अगर इतिहास में झांकें, तो जितने भी राइटर और थिंकर हुए हैं, उन्होंने अपनी कल्पना और आइडिया से बराबर समाज को नई दिशा दी है, एक नया मार्गदर्शन प्रदान करने का काम किया है। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें कोकरनाग ते किश्तवाड़ रेंज च आतंकवाद रोधी अभियानें दौरान खराब मौसम दे कारण मुल्खै लेई अपनी जिंदू दी आहुति देने आह्ले सेना दे लांस हवलदार पलाश घोष ते लांस नायक सुजय घोष होरें गी पुष्प चक्र भेंट करियै श्रद्धांजलि दित्ती। पुष्पांजलि अर्पित करदे होई उपराज्यपाल होरें उंदे बलिदान दी सराहना करदे होई आखेआ जे राष्ट्र उंदी बेमिसाल बहादुरी ते निस्वार्थ सेवा लेई सदा आभारी रौह्ग। ओह् शहीदें दे परोआरें कन्नै इकजुटता कन्नै खड़ोते दे न ते राष्ट्र दी रक्षा च उंदी दलेरी ते समर्पण गी ध्यानै च रखदे न। अज्ज भारत हर कुड़ी दी ताकत, समर्थ ते मेद दा जश्न मनांदे होई अंतर्राष्ट्री बालिका दिवस दे वैश्विक समारोह च हिस्सा लै'रदा ऐ। इस ब'रे इस ध्याड़े दा विशे सार ऐ 'बदलाव दा नेतृत्व करदी में इक कुड़ी आं, संकट दी घड़ी च कुड़ियां अज्ज सब्भनें शा अग्गे न।' पूरे देश च कुड़ियां अपने समुदाय च बदलाव दियां अगुआ ते एजेंट दे रूपै च उभरा'रदियां न। भारत सरकार शिक्षा, सुरक्षा ते कौशल विकास च लक्षित कार्यक्रमें दे माध्यम कन्नै कुड़ियें गी सशक्त बनाने लेई समर्पित ऐ। उंदे उज्जवल ते मते समावेशी भविक्ख लेई बरोबरी दे मौके यकीनी बनाने आस्तै सरकार वचने बज्झी दी ऐ। एह् खबरां साढ़ी वैबसाइट newsonair.gov.in पर उपलब्ध न। एह्दे अलावा तुस एह् खबरां आकाशवाणी दे मोबाइल एप्लीकेशन ते DTH पर बी सुनी सकदे ओ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। हून बाकी दी खबरें कन्नै जगमोहन शर्मा। जम्मू कश्मीर सैलसफा विभाग आसेआ ज़बरवन लेजेंड माउंटेन बाइकिंग दे सैह्योग कन्नै अंतर्राष्ट्रीय स्तर दे इक साहसिक डाउनहिल बाइकिंग रेस दा सरिस्ता कीता जा'रदा ऐ। इस आयोजन च दुनिया भरै थमां प्हाड़ी क्षेत्रें च मोटरबाइक चलाने दे शौकीन सैलानी ते खेड्ड प्रेमी आवा करदे न, जेह्दा सरिस्ता कल कीता जाग। बाइकिंग समारोह दे बाद संञा 4 बजे गुलमर्ग च इक बड्डे सांस्कृतिक कार्यक्रम दा बी सरिस्ता कीता जाग, जेह्दे च मकामी कलाएं, संस्कृतिएं ते परंपराएं दा नजारा दिक्खने गी लब्बोग। इस पैह्ल दा मकसद तंदरुस्त जीवन शैली दे कन्नो-कन्नी इत्थें सैलसफा गी बढ़ावा देना बी ऐ। इस आयोजन गी लेइयै प्रतिभागिएं च मता उत्साह दिक्खने गी लब्बा करदा ऐ। ये 2.5 किलोमीटर का ट्रैक है, इंडिया में अभी तक सबसे डिफिकल्ट ट्रैक है और इस तरीके की रेस के हिसाब से इंडिया का सबसे फर्स्ट रेस है इंटरनेशनल स्टैंडर्ड पे। तो जो राइडर्स है, अभी तक जो उन्होंने देखा है, वो बहुत खुश है इस ट्रेल से। कह रहे कि ये एक इंटरनेशनल स्टैंडर्ड के हिसाब से ट्रेल है और गुलमर्ग में फ्यूचर में आने का इनका बहुत ही होप्स है कि और भी अच्छे रेस होंगे यहाँ पे। सीमा सुरक्षा बल आसेआ अज्ज जम्मू कश्मीर दे उधमपुर स्थित सब्सिडरी सिखलाई केंद्र च इक पासिंग आउट परेड दा सरिस्ता कीता गेआ, जिस दौरान हाल च गै अपनी ट्रेनिंग पूरी करी चुके दे 621 रंगरूटें गी अलंकृत कीता गेआ। इनें रंगरूटें 44 हफ्ते दी जबरदस्त सिखलाई पूरी कीती ऐ। अज्ज इनें रंगरूटें गी देश दी जी जान कन्नै सेवा करने दी सगंध बी चुकाई गेई। बीएसएफ चंडीगढ़ दे अतिरिक्त महानिदेशक सतीश सिंह खंडारे होरें बतौर मुक्ख परौह्ने पासिंग आउट परेड दी सदारत कीती ते परेड दी सलामी बी लैती। इस दौरान शानदार रंगारंग कार्यक्रम दा सरिस्ता बी कीता गेआ, जेह्दे च मकामी विद्यार्थिएं दे इक ग्रुप आसेआ बिहू ते लेजिम नाच पेश कीते गे। इस मौके मौजूद अधिकारिएं ते परिवार आह्लें इनें रंगरूटें दे देश प्यार दे जज्बे, निश्ठा ते समर्पण भाव दी सराहना कीती। एह् समारोह अपने आपै च गै बीएसएफ ते पूरे राष्ट्र लेई इक मानै आह्ला मौका हा। एडीजी बीएसएफ चंडीगढ़ सतीश सिंह खंडारे होरें इस मौके अपने संबोधनै च आखेआ। हमारा ये जो सहायक प्रशिक्षण केंद्र है उधमपुर, जहाँ पे बीएसएफ में भर्ती होने वाले नव आरक्षकों को प्रशिक्षण दिया जाता है, तो यहाँ पे हमारे पहले बैच का आज पासिंग आउट परेड हुआ, जिसमें 621 नव आरक्षक जो है यहाँ से आज पास आउट हुए हैं। इसके अलावा इस प्रशिक्षण केंद्र में हमारे और नव आरक्षकों का प्रशिक्षण चल रहा है और आने वाले समय में अलग-अलग बैचेस में वो लोग भी यहाँ से पास आउट हो जाएंगे। पिछले म्हीने चानचक्क आए दे हाड़ें ते बद्दल फटने दिएं घटनाएं दे बाद जम्मू श्रीनगर राष्ट्रीय जरनैली शिड़क, जेह्ड़ी गड्डिएं दी आओजाई लेई पूरी चाल्ली बंद होई गेदी ही, केई हफ्तें दी मशक्कत ते मेहनत दे बाद हून हर किस्मै दिएं गड्डिएं लेई खोली दित्ती गेई ऐ। उधमपुर जिले च सब्भनें शा प्रभावत हिस्सा थरड़ हून मरम्मत ते लुक्क पाने दे बाद पूरी चाल्ली ठीक होई चुके दा ऐ ते फलें कन्नै लदोए दे ट्रक बिजन कुसै दिक्कत परेशानी दे पूरी चाल्ली रमानदारी ते बवस्था आह्ले ढंगै सिर जरनैली शिड़का पर चला करदे न। जरनैली शिड़कें सरबंधी राष्ट्रीय प्राधिकरण एनएचएआई ने मकामी प्रशासन गी बी आखी दित्ता ऐ जे ओह् हर किस्मै दी गड्डी लेई द'ऊं तरफा आओजाई गितै जरूरी निर्देश जारी करी देऐ तां जे सड़कै पर कोई जाम नेईं लग्गै ते गड्डिएं दी बवस्था आह्ले ढंगै सिर आओजाई यकीनी बनी सकै। ते अखीरै च खास-खास खबरां इक बारी परतियै। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें 42,000 करोड़ रपेऽ दियें प्रमुख कृषि परियोजनाएं दी शुरुआत कीती। प्रधानमंत्री धन धान्य कृषि योजना दा लाइव प्रसारण समूलचे जम्मू प्रांत च बी कीता गेआ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें श्रीनगर च कश्मीरी साहित्यिक उत्सव दे दूए संस्करण दा उद्घाटन कीता। लखारियें गी आखेआ जे ओह् शोध ते तत्थें दी बिनाह पर इतिहास च चलाए गेदे झूठे एजेंडे गी स्हेई करने दी जिम्मेदारी नभान। एलजी होरें कुकरनाग दे किश्तवाड़ रेंज च जिंदू दा बलिदान देने आह्ले सेना दे द'ऊं वीर सैनिकें गी श्रद्धांजलि भेंट कीती। जम्मू कश्मीर च बाइकिंग दे क्षेत्र च नमां इतिहास बनांदे होई कल गुलमर्ग च पैह्ली अंतर्राष्ट्री डाउनहिल बाइकिंग रेस दा सरिस्ता कीता जा'रदा ऐ ते जम्मू श्रीनगर राष्ट्री जरनैली शिड़कै पर मरम्मत दा कम्म मुकम्मल होने दे बाद हून गड्डियें दी द'ऊं तरफा आओजाई पूरी चाल्ली बहाल होई चुकी दी ऐ। एह्दे कन्नै गै खबरें दा एह् बुलेटिन समाप्त होआ।